बूढ़ी ने वो छोरी को जीव तो दुख पावे, क्यों पावे? कि वह कम से कम 25, 30, 50 आदमी और वह एकलो ठोठ तो वो तो कहीं जीतवा आदमी। तो साहब है कह जी कि बाण चलावा में एक ही नंबर छो। वा भी साहूकार को लड़को शिकार खेलवो करे छो, तो वा भी कमजोर कोनी छो। तो लड़का ने साहब आई खुंदक, बोले तो जाओ भाई सावधान हो। सो साहब रथ में बैठो बैठो बाण काढ़ र अपना बाण छोड़ दियो, चालू कर दियो भाई, औजार ठाव जितरो तो आधा सा ले लिया वो। वह वहां का औजार ढूंढा ना, झोपड़ियां में, झुग्गी झोपड़ियां में, जितरो तो आधा सा ने ले लिया बाणां से। सो रे साहब थाने बताओ, बौछार कर दी, बाण से खत्म कर दिया। पांच सात आदमी बचा, वह वहां को जीव बचा र भाग छूटा। अरे बोलो, अतरा ने मार दिया यार, तो आपणो तो के दे, अपना तो जीव बचा र भाग ले। सो तो भाग छूटा साहब। भाग छूटा साहब, ठेठ गांव का मायने पहुंचगा। पहुंचगा जणा साहब उठे के काम करया, वो साहूकार को जो बेटो छो, उनका सासराला को कोई खेत छो, सो वो बोल्यो कि जी एक काम करे, मेरा तो बस की छे कोना, और बोल्यो मैं तो देख ऐंडे रूंगो तेरा खेत का मायने, और तू बोल्यो जाके घरां, तू घरां चले जा, और आराम से बोल्यो कि मैं रोटी टूक ल्यावे तो लिया जे, नहीं तो बोल्यो मैं तो भूखो सो जाऊंगा और ऐंडे डोंचा मारो सोऊंगा आराम से। सो अतरी कह के ना वा लड़की तो साहब पहुंच जाए छे कड़े, घरां। वा लड़की तो पहुंच जाए छे घरां और घरां सारो काम तैयार कि बरात आबाळी छे रा, बरात आई ना, तोरण मारी ना और आई छोरी ने ब्याह के ना ले गयो ना। सिस्टम उन्हें अइयां को बैठा रखा हुआ। अब साहब उन्हें के काम हुयो, झोपड़ी में छोड़ की, डंसा का माला बैठ्यो आराम से। उन्हें जाता है, वो बोल्या सेठ, वो घरां छोरी का भाई रे, बोले, भाई, तू एकली आई छे कि वो भी साथ आया छे? बोले, साथ तो आया छे, पण बोले, बात या होगी, अक वो तो खेत में डटगा अपनी झोपड़ी का मायने से। जणा वहां में वो भी दिमागदारी तकड़ाई सा, कि वहां में दिमाग और भी कितनी ज्यादा छो। अरे बोल्यो, अयां करो, वा उंडे सो तो गयो, पण के था कि आपां तो ऐंडे फेरा द्यां छोरी ने, और कदे वा दसा को ऐंडे आ जाए, और उन्हें मालूम पड़ जाए कि भाई जो मेरे ब्याही से छोरी के साथ दूसरी जगह फेरा हो रहा छे। तो बोले, के करां? बोले, रे अयां करो, अपणा मासी एक जणो जाओ के जो कने, और दारू की तो ले जाओ बोतल, और तू तो साला कम पीजे, और उन्हें घणी सारी पारा, तो कहो जाएगो फुल नशो, तो वा साला नशा का मायने उन्हें पड़्यो रहेगो, और अपने छोरी का दिया रात ने फेरा, रात क्या थी बरात चली जाएगी, और वहां हो जणा को टिकेगा डांग। प्लान तो मेरा बेटा बहुत सुंदर बना रखा जावे, पण वो प्लान कहीं पास हुए, प्लान तो पास हुए, वो ना। अब साहब मुंडे वो बैठ गया जनाब, वो सालो उनको गयो, तो एक तो बोतल लेगो, किमी नमकीन समकीन लेगो, और एक गिलास लेगो, पानी लेगो, और उन्हें जा साहब रात के समय रामा शामा करी। बोलो राम राम जी, बोलो राम राम जी। ओहो, बोलो, एने कहा रखा का रखो रहा? बोलो, मैं कहीं आए बैठ गो, आप क्या मैं थक गो, एने झोपड़ी में पड़्यो तो मैं आऊंगा, ठहर रहा हूँ। कोई बात ना, बोलो थे, थारी रोटी तक आंटी भिजवा देंगा, तो थे अयां करो, किमी घूंट पानी लोगा? बोले, ले लांगा, की दिक्कत है? वो भी खावा पीवा में तो एक नंबर ही जो ना। सो साहब वो बोतल ने खोल उंडे झोपड़ी में बैठ गयो। झोपड़ी में बोतल लेकर ना बैठ गया। और वा को थोड़ी बहुत एक दो पैग तो लियो वा, उन छोरी को भाई थे एक दो पैग ही लियो, और वा सारी की सारी बोतल नहीं जोख दी। सो को भी माई का लाल के कियो जो, भाई एक एक बोतल तो वो ढकढका जाए, तो भाई एक बोतल सो तो वही चली। खा पी के नार बोले, जीजा और ल्याऊं? बोले, चाहे तो और ल्या। तो बोले, तू अयां कर, सो जाजे, और मैं गयो और आयो, अब और ल्याऊं मैं। सो अयां कर ब्यान और वहां तो यार छुटा पैंड और उड़ा से आ जाए छे। घरां को, अब घरां को जणा साहब उंडे के काम हो रियो, मंडत का मायने बंदड़ो बैठ्यो, छोरी बैठी, फेरा चालू वे रिया रात की समय। ऐसो कुदरत भगवान की के हुयो कि रात की समय का मायने बीजळा होगा, मेह बरसबा लागो। बीजळा होए, गर्जना होए री, काळ अंधेरी रात। अब टणपण टणपण मेह पाड़ चालू होगो। वा देख्यो मन में, साला आछा काम करया, आपां तो घर का रिया ना रखा, कैड़े चालां रे यार। अब मेह बरसगो, चल बळबा दे, बोले आपां सुबेरे चल चालांगा घरां तो। अब तो बोले झोपड़ी में ही सो जावांगा। झोपड़ी में सो जावां, जणा उन्हीं ने साहब वा तो या आस कर किनार पड़गो झोपड़ी का मायने। अब साहब वा स्याते का मायने एक नार आ जाए छे। तो नार आ जणा परा से दाड़ियो दाड़ किनार वा धीरे धीरे जो बीजळा का चूंदा हुए, झपका मारे बीजळी। जणा बा वो चूंदा का मायने वा दीखा नार उन परा सा तो रा बोल्यो सा नार। और नार ने या कहबो करे छे कि आदमी की बहुत ही तगड़ी कसबो आबो करे छे। एकलो आदमी जंगल में रहे ना रात की समय में, तो नार के बहुत ही तगड़ो नाक बताऊं छी कसबो के लिए। तो की कसबो आगी मिनख की, तो कसबो से वा नार चा गया वो कने झोपड़ी का। अब वा लगाई दिमाग, साला अब के करां। तो साहब बाण तो उका कने छो, पण बाण तो छो, पण वो छोड़बा का कोन छा उका कने बाण। तो वा झोपड़ी बण री छी, वा भी कोई बांस की पतली पतली लकड़ियां की झोपड़ी बण री छी। सो साहब उका मां से एक चक्कू काढ़ किनार और बांस की लकड़ियां ने काट किनार वां का बणाया मियां मियां बाण। और साहब वो बाण बणा किनार बाण चालू करया, वो शेर के देबा की खातर माई को लाल। सो साहब वो 10-20 बाण फेंक्या, तो वा नार घायल वेगो। वेगो। नार घायल होता है और नार तो तड़फड़ा किनार वा नार घायला का मायने खत्म वे जाए। क्योंकि उन गुर्दो छो, हिम्मत छी, पण दिमाग से काम करियो। साहब देखो, बांस की लकड़ियां ने चीरी और वां का बाण बणाया और वो बाण से वो नार ने ऊंडे के ऊंडे पौड़ा दियो। अब नार ने पौड़ा दियो, आराम से अपना पड़्यो ऊंडे, और ऊंडे ने के काम हो रियो, फेरा गया हुआ है वो छोरी का, फेरा भी हो गया और फेरा फांटी हुआ किनार सारा काम होगा और जा किनार एक कमरा का मायने लड़को और लड़की उमें जा किनार बैठ कर चौपड़ पासा खेलबो चालू कर दिया। चौपड़ पासा खेलबो चालू कर दिया, जणा एक साहब उठे बैठा बैठा खेलबो करया, खेलबो करया। जणा वो एक मूसो निकळ रहा हो, मूसो निकळ रहा है और साला के निकळ किनार चालियो का कनो कर साला के थप्पी दी, सो खत्म भाई। क्यों मूसा का आए भिड़ा जा तो मरेगो, के करो। कहानी सो, अरे बावळे रे, मैं पाताल को राजा मार दियो। कहे कैड़े छे? कहे कोन दिखाऊं। लड़की मन में देखी कि रांड पाताल को राजा मार दियो। कि रांड मैं रथ में बैठ रहा छी, तीन चौकी पार करया छा। पण वक्त पाताल को तो वा भी राजा तो कोन मारियो, अपराध तो वा भी गैला में घणा ही करया छा। पण राजा पाताल को तो वा भी राजा तो कोन मारियो। देखा कैड़े छे, मने दिखाओ। अच्छा, तूने दिखा दियो कुछ? हाँ। सो मूसा की पूंछ पकड़ उन दिखाया, देख या के छे। अरे तेरो सत्यानाश। कहानी तो जागीर का मायने, अरे तेरो सत्यानाश जा, या के करी रे। एक मूसा ने मार किनार और राजा को पाताल को राजा बता रही छे। अरे धणी, वा धणी उड़ा सा, एक कोस परा से बाण फेंक्यो तो, जो बाण फेंक्यो तो ना, साला का सर्प का मुंडा में घुस गयो तो बाण और सर्प खत्म हो गयो तो। उनके अंदाजो बैठ्यो बाण कैड़े जागो मेरो। और आगा जना हाथी एक वाची थी, पण हाथी ने कहा शाबाशी दी, अरे कहते जा तेरे आगे भी विजय रहेगी। और एक चौकी तोड़ी थी, तो चौकी का मायने कितना मोट्यारा ने मारियो छे या कितना गुंडा ने मारियो छे, तो धणी का मुंडा से या कोन निकली अक मैं या काम करियोड़ो छूं। एक मूसा ने मार किनार बोलो, पाताल को राजा मार दियो। किनी फतेह नहीं करे। अयां करता करता उनको वा बात कैसी याद आ गई अरे रांड, वा दिन छिप्या की बात छी। अर मैं बोली, तम झूंपड़ी में रह जाजो, मैं घरां गई अर आई। अर बारे वांने कोई रोटी भी पकड़ा रहे थे। देखो, रात का 12 बज रिया, कई के याद कोना ऊ चीज की, सालो गयो, बोतल लेगो, दारू पायो अर घर आर सोगो। फेर आपां टीबी का सारा काम होगा। पण वा ऊंकी जो ब्यावता छी, ऊंके वा मन में आई ऊ चीज। अरे बारे बोले, वा तो भूखो ही पड़्यो होगो, बोले, पहले झूंपड़ी का मांय। अब वा लड़की के काम करे छे, घरां से थाली का मायने चावल घाले छे, बूरा घी घाले छे, एक कटोरी का मायने दाल घाले छे और एक कटो और रोटी ले जाए छे। अर वांने ढकनार कोई कपड़ा से अर साहब वा उंडे पहुंच जाए छे खेतां का मायने, झूंपड़ी का मायने। रात की समय जणा वो झूंपड़ी के कने सी गई, खुड़बुड़ाहट हुयो, अर वा झिम झिम करती गई, छिम छिम, क्यों गहणो पहरे छी वा। जणा वा मोट्यार झूंपड़ी में बैठे बैठे कह रही छे के भाई कुण छे, कुण आ रहे छे, आगा नहीं। ध्यान से आजे, बोले, गीदड़ और पड़े छे गेला में कचे। जणा वा रांड देखी, बोले, गीदड़? कसो गीदड़ छे, मैं भी तो देखूं। सो बैटरी को चालणो करी, जणा वा नार पड़्यो माय को लार मरियोड़ो। सो वा देख कनार बोल्यो, रंक छे तेरी मात पिता ने, नार ने मार कनार के बोले गीदड़ पड़्यो छे। अरे तू नार ने मार गीदड़ बता रह्यो छे। अरे वा एक मूसा ने मार के कहते कि मैं पाताल को राजा मार दियो कहते। कमाल ही कर दिया भाई कहते। उंडे चाल कनार साहब कचे रोटी खा लियो। कचे लिया ही, कचे लिया ही। कचे मैं रोटी तो आराम से खा लियो, पर खाऊं कयां? अरे ऊपर से मेह बरस रह्यो तो मैं कड़े बैठूं, कड़े खाऊं? जणा वा दिमाग लगाई कि अब कड़े बैठाऊं, कड़े खुआऊं। रोटी खुआबो भी जरूरी छे, क्योंकि बैरबानी छे खुद की वा। तो अपनी साड़ी का मांय से एक तो कपड़ो काटे छे, ध्यान लगा सुणबा की बात छे, ये शब्द कौन सा छे जो कुआ मालवा शब्द बोले छे, वो बोलेंगे, अब शब्द उगड़ेगा वो। तो उस साड़ी मां से कपड़ो काट के वा तो बिछा दीनी, और ऊंका मालवा मोट्यार ने बैठा दीनी कि जाइंडे बैठ खा लो, कि कयां खाऊं, छांट पड़ रही थी। तो उस साड़ी ने माथा माला से उठाई और ऊंका माला ताण लीनी, मोट्यार का माला, जणा वा बैठो बैठो रोटी खायो। रोटी खा के नार वा जाबा लागी बर्तनां लेर, बोले, जा कड़ री छे? एंडे झोपड़ी में सोवांगा, एंडे रात में। जणा साहब वो झोपड़ी में वा रात ने सोई, और वो मोट्यार का तरीका से उन्हें वा बोल्यो, और वा उन्हें सोई, जणा वा देखी मन में, अक रांड मने 3-3 महीना होगा मेरो ब्याह करया, आज तक तू मने कोनी बोल्यो, और आज ही झोपड़ी में ल्यार मने बोल्यो क्यों? कचे तेरा शब्द संभाल। कचे क्यों, मैं के कह दी छी? कि तू ही तो कही छी कि जाणूं तो तूने कई ने ब्यार ल्याओगो और कई का हाथ को पाणी पियोगो, अक आधो तीर बिछाओगी और आधो तीर तेरे माले ताणेगी। तू ही तो छे, तू ही तो ताणी छी, कोना आज मेरा माले तीर? तू ताणी तीर जणा मैं तेरे तीरां के तले बैठ के ना रोटी खायो छो। ऊं साड़ी का मायने बिछा के नार ऊपर तीर ताणी छी साड़ी को, और जणा वा आदमी बैठ रोटी खायो छो। जणा वा मन में देखे, ये मेरे पिताजी, ये मेरा गलती होगी मेरा से बहुत बड़ी, कि रांड मैं या जंदाला की सोच लेती तो मेरा ये दिन देखणा कोनी पड़्या। हूँ आग लाग्यो काण्या के, कि मैं काण्या को किमी लेर कोनी खागी। अरे एक मूसा ने मार के नार और पाताल को राजा बता दियो, तू धणी इतरा गैला में काम करया, एक शेर ने मार भी के कहते गद्दड़ी, गीदड़ पड़्यो जागन का गीदड़। कचे सवेरे चालबा में तो दिक्कत आओगी। अयां करे कचे खड़ो हो ले, तो साहब वो बेड़ा ही उठ के नार उंडा से, और साहब अपना कर सवार ने और अपना हाथ के हाथ ही वो सेठ साहूकार को लड़को लड़की लेर अपना घर आ जाए छे। और आके नार वाई बैरबानी वाई मोट्यार आराम से मोट्यार बैरबानी का तरीका से रिया छे। तो साहब या मेरो किस्सो अइंडे समाप्त हो जाए छे। ठीक छे, मैं मानूं छे बात ने, अब थार कने बीच में 2-4 दिन से किस्सा कोन आया, ए बात की मैं हाथ जोड़ थार से कह रह्यो छूं कि किस्सा आ जाएगा, बाकी त्योहार की वजह से मैं थोड़ा सा कोन भेजा, त्योहार है शायद बड़ा त्योहार सा, कोई बात ना भाई, किस्सा डेली भेजूंगा। बाकी एक बात है कि आप लाइक जरूर कर दो। मेरा हाथ जोड़वा की बात है, लाइक जरूर कर लो। ठीक है।